ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अभिषेक के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह आज रोजगार मेला म 51,000 ले जादा युवा मन ल सरकारी नौकरी के नियुक्ति पत्र बांटिन। छत्तीसगढ़ के 72 युवा मन ल सौंपे गिस नियुक्ति पत्र। सुकमा जिला म 1 करोड़ 18 लाख रुपया के 23 झिन इनामी माओवादी मन पुलिस के आगू करिन आत्मसमर्पण। अउ राज्य सरकार ह छोटे व्यापारी मन के 10 बछर ले जुन्ना मामला म 25,000 रुपया तक के वैट देनदारी ला खत्म करे के करिस फैसला। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन हे कि रोजगार मेला युवा मन ला सशक्त बनाए अउ विकसित भारत के निर्माण म ओमन के मदद लेके हमर सरकार के प्रतिबद्धता ल दिखाथे। ओमन किहिन कि आज दुनिया मानथे कि भारत के दू ठिन बड़का शक्ति हवय, एक ओखर जनसंख्या अउ दूसर ओखर लोकतंत्र। प्रधानमंत्री ह आज वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले आने-आने सरकारी विभाग म 51,000 ले जादा युवा मन ल सरकारी नौकरी के नियुक्ति पत्र बांटे के बाद रोजगार मेला म ए बात बोलिन। नवनियुक्त मन ल बधाई देवत हुए श्री मोदी ह किहिन कि सरकार के ए रोजगार मेला पहल ले लाखों युवा केंद्र सरकार म पक्का नौकरी पा चुके हे अउ देश के निर्माण म अपन बड़का भूमिका निभावत हे। प्रधानमंत्री ह देश म विकसित होवत इकोसिस्टम के घलो बात करिन, जउन ह देश के युवा मन के क्षमता ल बढ़ावत हे। निजी क्षेत्र म रोजगार के नवा-नवा मौका जुटाए ऊपर प्रधानमंत्री ह बतइन कि हाल म रोजगार ले जुड़े प्रोत्साहन योजना ल मंजूरी दे गे हे। ओमन बताइन कि ए पहल बर सरकार ह लगभग 1 लाख करोड़ रुपया आवंटित करे हे अउ एखर ले 3.5 करोड़ रोजगार दे म मदद मिलही। एती छत्तीसगढ़ के राजधानी रईपुर म दक्षिण पूर्व मध्य रेलवे रईपुर मंडल कोति ले राखे गए रोजगार मेला म केंद्रीय जनजातीय कार्य राज्य मंत्री दुर्गादास उइके ह 72 युवा मन ल नियुक्ति पत्र सौंपिन। ए मौका म श्री उइके ह किहिन कि युवा मन ल रोजगार मेला म जेन नौकरी मिले हे, ओहा बस एक नौकरी नइ, फेर बड़का जवाबदारी घलो हे। ओमन किहिन कि विकसित भारत के जिम्मेदारी युवा मन के कंधा ऊपर हे अउ सरकार ह हर देशवासी के सपना ला सच करे बर पूरा लगन ले काम करत हे। केंद्रीय राज्य मंत्री ह किहिन कि नवा नियुक्त कर्मचारी मन ला डिजिटल प्लेटफॉर्म के माध्यम ले प्रशिक्षण दे जावत हे, जेमा 1400 ले जादा पाठ्यक्रम हवय। कार्यक्रम म रायपुर सांसद बृजमोहन अग्रवाल, विधायक राजेश मूणत, पुरंदर मिश्रा, सुनील सोनी, मोतीलाल साहू अउ रेलवे के अपर रेल मंडल प्रबंधक बजरंग अग्रवाल समेत अधिकारी अउ कर्मचारी मन बइठे रिहिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रायपुर म राखे गए पीएसवाई उत्कृष्टता सम्मान समारोह म आने-आने विधा के प्रतिभावान विद्यार्थी मन ला अउ सुग्घर प्रदर्शन करइया स्कूल मन ला सम्मानित करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि शिक्षा ह बस डिग्री पाए के माध्यम नइ हे, फेर समाज अउ देश सेवा के रद्दा हे। ओमन किहिन कि शिक्षा ह कोनो भी क्षेत्र म सफलता के मूल आधार होथे। श्री साय ह किहिन कि राज्य सरकार ह नवा शिक्षा नीति ला प्रभावी ढंग ले लागू करे बर सरलग प्रयास करत हे। ओमन किहिन कि देश म लागू करे गए नवा शिक्षा नीति के तहत छत्तीसगढ़ म अब स्थानीय भाखा म घलो शिक्षा उपलब्ध होवत हे। बस्तर जइसन क्षेत्र म उहां के भाखा मन म पढ़ई लिखई कराए जावत हे। उहें, प्रदेश म डॉक्टरी के पढ़ई का घलो हिंदी म करवाए जावत हे। कार्यक्रम ल रईपुर सांसद बृजमोहन अग्रवाल अउ विधायक धरमलाल कौशिक ह घलो संबोधित करिन। राज्य सरकार ह प्रदेश के छोटे व्यापारी मन के 10 बछर ले जादा रुके जुन्ना मामला म 25,000 रुपया तक के वैट देनदारी ला खत्म करे के फैसला करे हे। एखर ले 40,000 ले जादा व्यापारी मन ला फायदा मिलही, संगे संग 62,000 ले जादा मुकदमा के मामला घलो कम हो जाही। एखर अलावा ईज ऑफ डूइंग बिजनेस के तहत जीएसटी नियम म घलो कतकोन सुधार करे जाही। ए बारे म काली राज्य मंत्रिमंडल के बैठका म छत्तीसगढ़ माल और सेवा कर संशोधन विधेयक अउ छत्तीसगढ़ बकाया कर ब्याज और शास्ती के निपटान संशोधन विधेयक के अनुमोदन करे गिस। ए दुनों विधेयक ला विधानसभा के मानसून सत्र म प्रस्तुत करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। सुकमा जिला म आज 1 करोड़ 18 लाख रुपया के 23 झन इनामी माओवादी मन पुलिस के आगू आत्मसमर्पण करिन। एमा तीन दंपत्ति घलो शामिल हे। जिला के पुलिस अधीक्षक किरण चौहान ह बताइन कि राज्य सरकार के पुनर्वास नीति अउ नियद नेल्लानार योजना ले प्रभावित होके ए नक्सली मन आत्मसमर्पण करे हे। ए सबो माओवादी मन ल पुनर्वास नीति म 50-50 हजार रुपया के प्रोत्साहन राशि दे जाही। आत्मसमर्पित माओवादी मन म पीएलजीए बटालियन म काम करत आठ हार्डकोर नक्सली घलो शामिल हे। एमन ऊपर मुठभेड़, आईईडी विस्फोट, फायरिंग समेत आने-आने माओवादी घटना म शामिल रहे के आरोप हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन हे कि 23 इनामी माओवादी मन के आत्मसमर्पण ह सरकार के नियद नेल्लानार जइसन योजना के परिणाम हे। बस्तर बदलत हे, बंदूक थमत हे, अउ उहां अब गोली नइ, फेर विकास के बोली सुनाई देवत हे। ओती, गरियाबंद जिला म माओवादी मन के खिलाफ अभियान सरलग चलत हे। केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ के टीम ह काली तलाशी अभियान म जुगाड़ इंदागांव क्षेत्र के जंगल म माओवादी मन कोति ले तीन जगह म लुकाए गे सामान ल जब्ती करके नष्ट करिन। राज्य सरकार ह कतकोन आंगनबाड़ी केंद्र म लइका अउ माईलोगिन बर भेजे गए सामान के खराब होए के मामला म कार्रवाई करत हुए छह ठन सप्लाई एजेंसी ला जेम पोर्टल म ब्लैकलिस्ट कर दे हे। अवइया समय म ए एजेंसी मन कोनो भी प्रकार के सामान के सरकारी आपूर्ति नइ कर पाही। जांजगीर चांपा जिला म बलौदा थाना क्षेत्र के भैंसथरा गांव म आज तरिया म नहाए बर गे एक ही परिवार के चार झिन लइका मन के डूबे ले मउत हो गए। एमा तीन नोनी अउ एक बाबू शामिल हे। मिले जानकारी के अनुसार, घटना के सूचना मिलतेच बलौदा पुलिस मौका म पहुंचिस अउ पंचनामा करके आगू के कार्रवाई करत हे। राज्यपाल रमेन डेका ह काली बिलासपुर ले संचालित अटल बिहारी वाजपेयी विश्वविद्यालय अउ डॉक्टर सीवी रमन विश्वविद्यालय के औचक निरीक्षण करिन। ए मौका म श्री डेका ह संबंधित विश्वविद्यालय के कुलपति अउ शैक्षणिक स्टाफ के बैठका लेके विश्वविद्यालय के कामकाज के विस्तार ले समीक्षा करिन। ओमन किहिन कि महान मनखे मन के नांव म चलत विश्वविद्यालय पढ़ई के क्षेत्र म नवा मानक स्थापित करय। एखर बर विश्वविद्यालय प्रशासन अउ शैक्षणिक स्टाफ ल प्रयास करना चाही। राज्यपाल ह विश्वविद्यालय म प्राध्यापक अउ छात्र मन के बीच सुग्घर तालमेल ऊपर जोर दिन। उहें, राज्यपाल ह आज अपन कोरबा प्रवास म जिला पंचायत परिसर म एक पेड़ मां के नाम अभियान म बादाम के पौधा लगाइन। अउ अब थोरकुन समाचार सार म। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र 14 जुलाई ले शुरू होही। एखर बारे म कांग्रेस विधायक दल के बइठका काली 13 जुलाई के रईपुर के राजीव भवन म होही। जिला रोजगार केंद्र म पंजीकृत युवा मन के रोजगार पंजीयन ल आधार कार्ड ले लिंक होना अनिवार्य कर दे गे हे। एखर बर रोजगार पंजीयन के वेबसाइट या प्ले स्टोर म ऐप के माध्यम ले अपन पंजीयन कराए जा सकत हे। बलौदाबाजार जिला के सिमगा पुलिस ह नशा के दवई बेचइया तीन आरोपी ल गिरफ्तार करे हे। अउ जांजगीर चांपा जिला के ग्राम पकरिया झूलन म गाज के चपेट म आए ले एक मनखे के मउत हो गए। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह आज रोजगार मेला म 51,000 ले जादा युवा मन ल सरकारी नौकरी के नियुक्ति पत्र बांटिन। छत्तीसगढ़ के 72 युवा मन ल सौंपे गिस नियुक्ति पत्र। सुकमा जिला म 1 करोड़ 18 लाख रुपया के 23 झिन इनामी माओवादी मन पुलिस के आगू करिन आत्मसमर्पण। अउ राज्य सरकार ह छोटे व्यापारी मन के 10 बछर ले जुन्ना मामला म 25,000 रुपया तक के वैट देनदारी ला खत्म करे के करिस फैसला। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।